नाम नमस्कार और लॉन्चिंग की तैयारी में होनी बानी से 2 बजे गल रात तैयारी है बहुत बेहद लॉन्चिंग करार पर लागल बानी सब हमने के लॉन्चिंग होके प्रणाम नमस्कार। और देखिए आज हमने के थी 20 तारीख में घुस गए ना जी, रात के 2 बजे था। 20 तारीख है ना, एकदम नहीं देख ले 2 बजे रात के 2 बजे था, मैंने 19 के रात में 2 बजे था तो 20 हो गया। और 3 बजे वाला शाम बाबा में गाना के 3 लॉन्चिंग बजे भी बा। हाँ 3 पौने 3 देखिए जेपी देखा 20 होता के है। सवेरे और गाना के लॉन्चिंग भी बा। हमारे शंकर भाई गरीब इंसान यहाँ के कंपनी एसएमएस एसएमएस एंटरटेनमेंट से इंटरटेनमेंट अच्छा हाँ एसएमएस इंटरप्राइज के बहुत इंटरप्राइज ना एंटरटेनमेंट एसएमएस इंटरटेनमेंट के बहुत बहुत शुभकामना। और ये बहुत सौभाग्य बाटे कि आज एक नया जन बाटे कंपनी लॉन्च हो रहल बाटे और वो भी बिहार में हो रहल बाटे, पटना में हो रहल बा, जेमें भोजपुरी संगीत के, गीत के, सिनेमा के, कॉमेडी के बहुत सारा चीज़ के बढ़ावा मिली। और हम चूँकि कलाकार बानी तो हमरा ओर से बहुत खुशी के पल बाटे। ऐसन ऐसन लोग जन बाटे आज आके और बताई ये चीज़ के जन बा आगे कर रहल बा, खातिर आपके बहुत बहुत शुभकामना। सबसे ज्यादा तो बाबा की कॉमेडी खातिर कोई नहीं ध्यान देते, लेकिन यहाँ के कॉमेडी पर ध्यान देले। हाँ। और में बाबा के सबसे बड़ा कॉमेडी भी शुरू अब बाबा के सबसे बड़ा योगदान है पवन बाबा है कि बाबा कॉमेडी पर हमने खाली ध्यान देवे। संकट मोचन नाम हां है ना, ये हमने खाली संकट मोचन बनी साथ हमने कहते ना ये पूरे भोजपुरी खाती है ना। कहीं राउर जन बा गियर सब वैसे फंसल, मिल गई थी, अगर मतलब। गियर फसल बा तो 1 नंबर लगाई है हनुमान गियर में। और देखिए पता लगल कि आज शूटिंग चलता जेपी भाई की है। हाँ तो हमने के 2 बजे से इनवाइट करे खातिर भी कि सब लोग शाम के 5 हाँ बजे शाम के 5 इकट्ठा बजे होए। जन बाटे आज ही हाँ आज आज शाम के 3 5 बज बजे। गए और 14 घंटा टाइम बा। हाँ कुछ बोलबो? नमस्ते प्रणाम, हमें एक्ट्रेस प्रीति राज और हमनी के शूटिंग पे बानी सन। हाँ रात के बज गइल बा 3। 3 भोर के। ठंडा आ ठंडा 7 डिग्री बा। हाँ ये देखी तो शूटिंग करे में बड़ी तो ठंडा बाबा के देखी लागत बावे ठंडा के दिन अब बज गइल बा 3। हां वाह ई हगीतकार के पावर। हाँ काल काल एथी में हमरा एथी मीडिया में बोले के बा एगो चीज पवन जी के बारे में, ऐसे बा पवन बाबा के बारे में एगो चीज बोले के बा जौन अभी हम खोलब ना, लेकिन काल कार बोल बोले कब बोल काल खा के बोलब। वो हमरा गाना के बारे में यहाँ के बोले रवा भेद मत खोली। चलिए सर। और सब लोग के राम मंदिर बनता अयोध्या में, एक सबको शुभकामना बा। एकदम बहुत शुभकामना, बहुत और सबको के जय जय सिया राम, ये टाइटल हमने का जय गाना श्री भी राम। लॉन्चिंग बा। जय श्री राम। जय श्री राम, जय जय सिया राम।